कइसे रे? मोला मारहू कहिके नी केहो का तुमन ह? हैं, कुटकुट ले पीट देबो कहिके नी केहो का? पीटे तो नइ हन तबे, पीटे तो नइ हन। त पीटहू त केहे रहेव का? त पीटे तो नइ हन का? का होगे बे? तेहा काबर रोवत हस? जानो मानो कोई मार पीट दे तइसे। बाबू गा, बाबू गा। अबे साले, ते कुछु बोलबे? ते साले बाबू बाबू कहत रबे, बोलबे? बाबू गा, बाबू गा, मैं ह हमर घर के कैलेंडर ला राखत रहे हों, तहां टुरा मन ह कैलेंडर चोराए बर आए रहिस हे हमर खेत में। त खेदतेस नहीं बे, साले टुरा मन ला। हाँ, हाँ, त गा मैं ह खेदे बर गे रहे हों, बैट ला धर के, साले मन ह मुही ला धर दिस हे, अउ धर के मोला मार दिस हे गा। मोला मार दिस गे। चुप बे, साले मार खा का हस? तइसने में तो होगे कैलेंडर रखवाली। साले हर कोई चोरहा आदमी ह तोला मार मार के कैलेंडर ला चोरा के लेग जही। साले इसने में तो मैं ह बर्बाद हो जाहूं बे। त मैं का करूं गा? ओमन ह चार झन रहिस हे, अउ मैं अकेला रहे हों। कोन हरे रे साले मन ह? चिन्हत ते नी चिन्हस बे? कोन हरे? बने ढंग से चिन्हे हस नहीं? हाँ, हव गा, हव, चिन्हे हों। हमरे गांव के हरे, गोल्लर पारा के टूरा मन हरे। ए साले मन हरे, सरपंच ल बताय लागही, हमर गांव में चोरहा हो गे हे। साले कैलेंडर चोरा हे ना, चल अब बैठक सकेलत हों। हव, हव गा, हव, हव, सकेले लागही। जाबे तेहा ओ टुरा मन ल चेता देबे, साले बैठक में आहू अइसे कहिके। अउ मैं हा अभी जात हों सरपंच कर, अउ बतात हों ओकर मन के बुता ला। हव गा, हव, जात हों। कइसे बे, ते तरी का करे ला हस? अउ मार खाए खंगे हे का? साले हो, मोर मार खाए खंगे नइ हे, तुहर मन के खंगे हे। तुमन ला अभी मार पड़ही साले हो। हाँ बेटा, कोनो नी बताए होही कि कहत हो। मैं ह अभी बाबू कर गे रहेंव, बाबू ल बता के आत हों सब चीज ला। का? तोर बाबू ल बता देस? तबे नी बताहूं का? साले हमर घर के कैलेंडर ला चोराहू, त मैं नी बताहूं, मैं देखत रहूं? त हमन तो कैलेंडर ला नी चोराहन बे, तेहा रोवत रहे त हमन डरा के भाग गेन। हाँ, अउ मोला मारे नइ हो का? हैं? मोला मारे नइ हो का बे? साले हो, मैं ह अभी बाबू ल बताओं, बाबू ह सरपंच कन गे हे, अब बैठक सकेलही। हाँ, अउ तुमन जानो, मैं ह चेताए बर आए रहे हों, अब तो मोर काम हो गे, मैं जावत हंव। अबे, अबे, त काकर काकर नाम बताहस रे? सब कोई के नाम बताहूं, सब कोई के। अबे, अबे, त मैं ह कुछु नी करे रहे हों बे, मोर नाम काबर बताहस? काबर नी बताहूं बे? साले ते एकर मन के संगवारी हरस नी। तोरो नाम, तोरो नाम बताहूं। हाँ, अब खाहू कांदा ला। अब मैं ह जात हंव, हाँ। अब कइसे करबो बे? एकर बाबू ह तो वहाँ बैठक सकलत रे। हमर बाबू मन ला पता चलही ते कुटकुट ले मार डरही बे। हाँ बे, जतका के कैलेंडर नी खाहन, ओतका के गारी खाबो। साले हो, सब तुहरे मन के सेती हरे। मैं कतना चेता हों बे तुमन ला, कैलेंडर चोराए नी जा रे, नी जान। तुमन तो बात ला मानेच नी हो। हाँ बे लक्की, ते सही कहत हस बे। हमन ला नी जाना रही, तोर बात ला मान लेना रहिस हे। अबे चलो बे, बैठक डहन, का होही तेल घलो देखे लागही। हाँ बे, हाँ, चलो, चलो रे। कइसे गा सरपंच, कहाँ हस गा? घर में हावे ते नइ हस? कोन हे गा? हावो नइ हो गा? फेर कोन मंगइया झंगइया आगे रे? अभीचे तो चाउर दे हों, फेर आगे मांगे बर। ए गा सरपंच, मैं मंगइया झंगइया नो हरों गा। त कोन हरस बे? घर ले निकलबे तभे दिखहूं का गा, घर ले निकल। अरे बुधारू, तैं हरस गा? अरे, मैं ह मंगइया झंगइया होही अइसे कहत रहेंव गा, तेकरे सेती चिल्ला परेंव। सुना, का हाल चाल, सब बने बने गा? हाँ, अउ सुने हों कि तुमन ह कलिंदर बो हो, बने निकलत नहीं, दबा के पइसा सकलत हो भई तुही मन ह। ए रे, ओकरे बर तो आ हों मैं ह। हाँ, ते एकाध ठक कलिंदर वलिंदर धर के नी आनतेस गा, हैं? महूं सरपंच हरों भई, एकाध ठक तो बनथेच ना, एकाध ठक तो धर के लाना चाहिए भई। वाह, मैं ह इतनी अपन समस्या ला धर के आ हों, अउ तेहा कलिंदर वलिंदर के बारे में सोचत हस। ले, ले बता, का समस्या हे गा तोर? ए दे गा, हमर गांव में साले चोरहा पैदा हो गे हे। गोल्लर पारा के टूरा मन ह हमर घर के कलिंदर ला चोराए बर खुसरे रिहिस हे, अउ खुसरे रिहिस ते खुसरे रिहिस हे, हमर घर के टूरा ला पीट दे हे। का केहे? ये तो बड़ा गंभीर समस्या हे गा। गांव में चोरहा पैदा हो गे हे, साले मन ला सबक सिखाए लागही। अभी तुरंत बैठक सकेलथों मैं हा, टूरा मन ला बुला के लान दे। हाँ, तेकरे सेती मैं हा पहिली ल भेज डरे हंव हमर घर के टूरा ला। हाँ, चल बने करे, चल तो चल पंचायत डहन जाबो। हाँ, चलो। देखो गा सरपंच, ए टूरा मन हा कलिंदर चोराए बर हमर खेत म खुसरे रिहिस हे। चल, कलिंदर चोराए बर खुसरे रिहिस ते खुसरे रिहिस हे, फेर ए टूरा मन हा हमर घर के करिया ला पीट घलो दिस हे, जेहर कलिंदर ला रखत रिहिस हे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। कइसे बे, ए आदमी हा का कहत हे? साले तुमन कलिंदर चोराए बर खुसरे रहे हो, काकरो बारी बखरी म खुसर जाहू का बे? नहीं गा सरपंच, मैं हा इकर बखरी में खुसरे नहीं हों। खुसरे तो का, मैं इकर बखरी ल देखे घलो नहीं हों। ए दे, इही टूरा मन हरे, इही टूरा मन गे रिहिस हे कलिंदर चोराबो कहिके। अउ मोर नाम ला फालतू फालतू ले दिस हे करिया। तोर कहना हे, ते हा कलिंदर चोराए बर नहीं खुसरे रहिस, तोर संगवारी मन हा खुसरे रहिस। मतलब तुमन हा कलिंदर चोराए बर खुसरे रहे हो। कइसे बे, साले चोरहा हो? हाव, हाव गा, सही कहत हे एहा केहे बर। फेर हमन तो कलिंदर ला चोराबे नहीं करे हन गा। हमन हा कलिंदर चोराए बर खुसरे रहे हन अउ चोराते रहे हन। फेर हमन हा कलिंदर ला चोरानेच वाला रहे हन, ततनी देर एक करिया हा आगे। हाँ, त फेर का होइस हे? ओला पीट देव। नहीं ना, ओला हमन पीटे वीटे नहीं हन, ओला तो धरे बस रहे हन हमन हा, पीटबो कहिके। तहान ओ रो दिस हे, रो दिस तहान हमन हा छोड़ देन। साले हो, काकरो बाड़ी बखरी में खुसरे हो, ओकरे चीज ला खात हो, अउ उहीच ला रोवात हो बे। तुमन ला साले डांड़ पड़ही, डांड़। छोड़ न गा, कहाँ डांड़ वाड़ के चक्कर में पड़बे, लइका मन तो हरे, हो जथे गलती। वाह, कतक लइका हरे, बड़े जान बाढ़ गे, जाने सुने के लइक, एमा लइका नो हरे, एमन ला तो सबक सखायल पड़ही। वाह, जावन दे गा, लइका तो हरे, अब तिही जान ना, हमन लइका रहेन त कइसे कतक चोरायल जात रहेन, हमन तो कलिंदर वलिंदर चोरायल जान, काकरो ककड़ी चोरायल जान, जाम चोरायल जान, आमा चोरायल जान, कइसे नहीं जानत हस का? तेहा कहाँ मार खा रहे हस? कइसे मखनू मन के खेत में खुसरे हन त याद हे नहीं? कइसे पल्ला भागे रहे तेहा अउ डबरा में खुसर गे रहेस? वाह, नानचन के बात ला खोलथस गा तहूँ हा, बचपन के बात हरे ओहा, छोड़ ओला। हाँ, त ये लइका मन के घलो बचपना चलते हे गा। एमन का जानही, का बोआए हे, कइसे बोआए हे, कतना मेहनत लागथे। हाव गा, हाव, हमन काला जानबो? हाव, लइका तो हरन हमन, लालच लागिस तहन खुसर गेन। खाली का होगे तुमन हा? साले हो, कलिंदर चोराए बर खुसरे हो त खुसरे हो, चल ठीक हे वहाँ तक, लेकिन तुमन हा एला काबर पीटे हो? काबर पीटे हो बे काकरो लइका ला? नहीं गा नहीं, हमन पीटे वीटे नहीं हन, धरे बस रहे हन। हाव गा हाव, हमन तो पीटे वीटे नहीं हन, साले पिन पिनहत हे, धरे हन तिही म रो दिस। कइसे बे, मोला मारहू कहिके नी केहे हो का तुमन हा? नहीं कुटकुट ले पीट देबो कहिके नी केहे हो का? पीटे तो नहीं हन तबे, पीटे तो नहीं हन। त पीटहू त केहे रहे हो का? त पीटे तो नहीं हन का? साले हो मोर सामने में झगड़ा होत हो। अब ये सब ला सुने के बाद मोला तो कुछु समझ नहीं आथे का करना चाहिए। त ए डोकरा सियान हमर बइठे हे, त इही बताही कि का करना हे। अब देख गा, एमन तो खैर लइकाच हरे, अउ हमन सियान होथन, त हमन ह सब चीज ल समझ जथन, अउ लोग लइका मन नी जाने गा। अब वो का जानही गा, कलिंदर बोए में कतना मेहनत लगे हे, कतना पइसा लगे हे। अब ए मन ह मन होई त चोराल चल दिस। अउ रही बात ए करिया ला पीटे वीटे वाला, अब लोग लइका मन ह त झगड़ा होतेच रथे गा। आज झगड़ा होइस, काली मिल के फेर खेलथे। अब जानथा तो लइका मन के इही बूता रथे। त अइसे कर, ए लइका मन ला छोड़ दे। हाँ, अउ इसने मत छोड़, अच्छा खासा चेता दे अउ छोड़ दे। हाँ, डोकरा के बात में दम हवे। सियान ह बने कहत हे, त हमन ला एकरे बात मानना चाहिए। हाँ, त फेर कइसे फैसला करहू तुमन ह? रहा ले ले, एमन ला सजा मिलही, काबर कि एमन गलती करे हे, इसने त नी छोड़ों मैं हा। हाँ बेटा, तुमन ला त इसने मैं हा जाए नी देव, कुछ ना कुछ तो सजा सुनाए ल पड़ही। त सुनो, तुहर सजा का हे? तुमन हा एक हफ्ता ले इकर खेत में रखवाली करहू। ओ। वाह, त मैं हा त कुछु नी करे हों गा, मैं हा त कहींच नी करे हों। फोकटे फोकट के मोला सजा काबर सुनात हो गा? चुप बे, अब फैसला हो गे, मतलब हो गे। अब तुमन ला एक हफ्ता ले इकर खेत में काम करे ल पड़ही, तभे त जानहू गा मेहनत के फल कइसे होथे। हाँ बेटा, अब घाम में तुमन ह रखवाली करहू नहीं, अउ पसीना छूटही, तब पता चलही तुहर मन के ह। देख साले, तुहर मन के सेती महूं फंस गेंव, फोकटे फोकट। हाँ, हमन ह कलिंदर चोरा के लेगे रहतेन, त तें नी खातेस का बे? अब भुगत। चुप बे।